संगवारी हो, लगातार बार बार तड़फड़ छत्तीसगढ़। और आज जो आप मन लगातार देखत आत हो सोशल मीडिया में, अभी ट्रेंडिंग में चलत हवे, और मोर वीडियो के क्लिप में तो लगातार मैं आप मन ला अपडेट देत हूँ, जेकर लॉन्ग वीडियो मोर यूट्यूब चैनल में मिल जाथे। तो सबसे पहली तो हमन आज आप मन ला दर्शन करा दे हन, देख लेवा यहाँ वहाँ के जात ले। और आज डोली लेके आजा फिल्म ला नौवां दिन रनिंग में चलत हवे संगवारी हो पिक्चर हा, ओकर लिए बहुत बहुत बधाई आप मन ला सर। धन्यवाद। तो दर्शक मन के प्यार हे भाई, मन आशीर्वाद देवत हे, तभी तो चल पावत भाई। नौवां दिन हमन के डोली लेके आजा पिक्चर हा रनिंग में चलत हवे, एकर कलेक्शन के बारे में आप मन थोड़ा से जनता मन ला बता दो। कलेक्शन के बारे ऐसे हे, कारण कि मोला प्रॉपर कलेक्शन के नॉलेज नहीं है, लेकिन जितना टाकीज मिलिस, स्टार्टिंग 26 टाकीज मिलिस हे, तो यहाँ जहाँ प्रभात टाकीज में लगे हे, तो प्रभात टाकीज में लगातार 400 चलत हवे। लेकिन जहाँ मल्टीप्लेक्स हो गए, बिलासपुर हो गए, चांपा हो गए, ठीक है, अकलतरा हो गए, कुछ कुछ जगह 100, 200 ऐसे देख देख के चलावत है अलग अलग जगह। और मैं तो थिएटर के पीछे भागत हूँ, ठीक है, कि जितना ज़्यादा टाकीज मिल सके ऐसे करके। उतना ज़्यादा नॉलेज नहीं, लेकिन तब बोले अंदाजा 28 से 30 लाख तक के तक बने हैं अभी तक के। हाँ। 9 दिन में। हाँ, 9 दिन। तो संगवारी हो, लगभग अंदाजा जो कलेक्शन है, मैं आप मन ला बतात हूँ, 28 से 29 से 30 लाख रुपया के कलेक्शन होए है अभी तक, जेमा हमन ला मात्र कै ठन थिएटर मिले है? 13 ठन। और अभी रनिंग में कै ठन थिएटर है भैया? अभी रनिंग में 13 ठन चलत हवे थिएटर में। लेकिन उहमो आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो कि यार थिएटर है ना, प्रॉपर पूरा थिएटर नहीं मिले, कितना लगे ऐसे कि जैसे एग्जांपल भाटापारा, भाटापारा में हाउसफुल चलत रहिस पिक्चर, लगातार 400 हाउसफुल रहिस हे, लेकिन अब वहाँ ओनली 12 बजे शो मिले हमें। अच्छा। हाँ, तो बाद में शो नहीं मिले। माँ भुवनेश्वरी कवर्धा तो पूरा उतारी दे गए। अब 16 मल्टीप्लेक्स हरे, तो मल्टीप्लेक्स में 100 या 200 करके दे हवे इसे। तो एकर पूरा डिटेल कलेक्शन तब आप मन ला हमन बताबो, जब आप मन भर भर के डोली लेके पिक्चर ला आहू और देखू। और बाकी जो यूट्यूब चैनल और अदर चैनल में आप मन देखथव, जो आप मन ला बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में बताथे। पिक्चर ला अभी तो मोला का हर जगह लगाना है, ठीक है, हर जगह लगाना है। थिएटर मिलही तब हो, थिएटर नहीं मिलही तब हो ना, मैं गांव गांव लगा के पूरा गांव गांव के जनता मतलब वहाँ जाके पर्दा लगाथे टेंट, हाँ, वैसे लगा के दिखाहूँ, लेकिन पूरा पिक्चर ला, पूरा छत्तीसगढ़ ला दिखाहूँ, काबर कि पारिवारिक पिक्चर है, गांव गांव के पिक्चर है, और गांव गांव के भैया दीदी सब झन बनाए हैं हमन ह, तो मैं बिल्कुल दिखाहूँ पिक्चर ला सब जगह। ओकर बाद टोटली जितना कलेक्शन आए हैं पूरा बिल जीएसटी के साथ पूरा बताहूँ। काबर कि संगवारी मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि 100 रुपये की जो, 60 रुपये टिकट जब होथे ना, तो 60 रुपये टिकट में भाई जीएसटी काटत हे। जीएसटी? हाँ, एग्जांपल हम कम से कम लेवत हन तो 10 रुपये कट गए। अब 50 बाचिस, अब 50 रुपये में सर्विस टैक्स, सर्विस मतलब एसी उसी चलावत, कूलर पंखा चलावत, ये दुनियादारी के, अब 40 रुपये बचिस। अब 40 रुपये में थिएटर में कई ठन थिएटर रेंट में मिले हैं, कई ठन पार्टनरशिप में मिले हैं, तो जो 40 रुपये बचत ना, वो में आधा पैसा टाकीज वाला लेही, आधा पैसा हमारा। ले वाह। मतलब पिक्चर बनाए के बाद ना थिएटर वाला के जाथे भाई, मालिक को मर रही थी। तो 30-40 रुपया ही कलेक्शन कर पाथे। तो ये मा अभी कहाँ ले हॉस्पिटल बनही संगवारी हो, वैसना करहू त आप मन ला आए बर पड़ही और पूरा डोली लेके आजा पिक्चर ला हाउसफुल करे बर पड़ही। और वैसे तो आप मन जानत हो, अभी जो हाल ही में पिक्चर रिलीज होए रहिस हे, तेला तो देखत हो, सोशल मीडिया के माध्यम से आप मन ला दिखतेच होही, त आप मन जल्द से जल्द आवव और अपन लोग लइका मन ला धर के लकर धकर आल छत्तीसगढ़ सिनेमा में, नज़दीकी सिनेमा घर में पहुँच जावव और आप मन ला पूरा लाइव A to Z जानकारी तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में मिलही। लगातार आप मन ला तो अपडेट देते जात हन और जो भी अपडेट है संगवारी हो, पूरा लाइव प्रूफ के साथ रहिथे। बाकी के अफवाह में बिल्कुल आप मन मत जाहू। और जो भी अपडेट मिलही है हमन के तीन चार इन्फ्लुएंसर हन, तीन चार यूट्यूबर हन, वो यूट्यूबर के माध्यम से आप मन ला सही शॉर्ट जानकारी मिलही। तो आज के लिए अतने ही रहिस हे संगवारी हो, मिलबो आप मन ला एक ठन नवा वीडियो में फिर से तड़फड़ और नया जानकारी के साथ। जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़।